संघर्ष म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो एकमा भूली। डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर। गाड़े पे हबकीला सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। जवानी झाड़ देबो मन होई गिला गिला। जवानी झाड़ देबो मन होई गिला गिला। सुना गाड़े पे हबकीला सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर। कहत तोहके सबूत कौन देती। सुनी सुनी बात तोहर मुश्किल भइल बा जीना। सुनी सुनी बात तोहर मुश्किल भइल बा जीना। सुना गाड़े पे हबकीला सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। डीजे संदीप राजनिकी गाजीपुर हारी ओमनगर। असरफ मुकेश बहुराइले मन भइल खुश जब से बाड़ू तू भेटाई। तोहरा नियन भतार नाही मिली कोनो जिला। तोहरा नियन भतार नाही मिली कोनो जिला। सुना गाड़े पे हबकीला सुना गाड़े पे हबकीला सामान होई ढीला। सुना मोबाइल नंबर 95 010 51 335।